राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म पुरस्कार से सम्मानित भूलन the मेज पिक्चर ला अब आप मन ह अपन मोबाइल म घलो देख सकथो। देख सकथो। एखर ले कुछ नहीं करना है, मोर माटी ऐप है, ओला डाउनलोड करना है, ओखर बाद ओखर सब्सक्रिप्शन लेना है अउ फिर पिक्चर के मजा लेना है। जम्मो लोगन मन ह ये कहत रहिसे कि ये पिक्चर ह कब यूट्यूब म रिलीज होही, तो अभी यूट्यूब म तो नहीं आए हे, लेकिन हाँ, ऐप के जरिए आप मन ह ये पिक्चर ला देख सकथो। मोला ये बतात अड़बड़ खुशी होत हे संगवारी हो, काबर कि अब ये पिक्चर ला आप मन ह अपन मोबाइल म घलो देख सकथो। एखर ले कुछ नहीं करना है, गूगल के प्ले स्टोर में जाना है अउ वहाँ से मोर माटी ऐप ला डाउनलोड करना है। एखर बाद आप मन ह अपन मोबाइल म भूलन the मेज पिक्चर ला देख सकथो। पिक्चर जब रिलीज होइस हे, त एखर कहानी भी छत्तीसगढ़ के जम्मो लोगन मन ला खूब पसंद आइस हेवे। भूलन the मेज छत्तीसगढ़ के एक ऐसे सुपर डुपर हिट पिक्चर ए, जोन बिल्कुल राष्ट्रीय अउ अंतर्राष्ट्रीय स्तर म पहचान बनाए हे। अउ जब ये पिक्चर रिलीज होइस हे, तो छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा घर हे, वहाँ लोगन मन के अच्छा खासा भीड़ रहिस हे। ये पिक्चर के कहानी ऐसे रहिस हेवे कि एक भूलन कांदा हे, जोन हमर छत्तीसगढ़ के जंगल म मिलथे, अउ ये भूलन कांदा ला अगर कोई आदमी अपन पैर से खुंद देथे, तो वो ह सब कुछ भूल जाथे। अउ ये भूले के बाद ही ये पिक्चर के कहानी ह शुरू होथे। अगर आप मन नहीं देखे हो, तो बिल्कुल मोर माटी ऐप ला डाउनलोड करके ये पिक्चर ला देखू। कानून बड़े आदमी मन, पढ़े लिखे आदमी मन बनाथे, अपन हिसाब से बनाथे, अपन बर बनाथे, अउ हमन ला माने ल पड़थे। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ के पहचान धान, किसान, लोक कला, संस्कृति, इंफ्रास्ट्रक्चर अउ यहाँ के बोली भाषा से हे। एखर साथ अब फिल्म जगत म भी नवा पहचान के साथ छत्तीसगढ़ तेजी से उभरत हे। तो संगवारी हो, मोर गोठ बात आप मन ला कैसे लगिस हे, मोला बिल्कुल कमेंट करके बताहू। अउ हाँ संगवारी हो, मोर चैनल म आप मन नवा हो तो बिल्कुल चैनल ला सब्सक्राइब करहू, मोर साथ जुड़हू अउ छत्तीसगढ़ के अवइया नवा फिल्म के बारे म गोठ बात करबो। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।